एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। लोकसभा चुनां दे चौथे गेड़ च 10 राज्यें ते केन्द्र शासित प्रदेशें दे 1717 मेदवारें दे सियासी भागें दा फैसला होग। रियासी जिला प्रशासन सिहाड़ बाबा झरने गी परतियै नमें सिरेआ सोआरने दी योजना बना'रदा ऐ। डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें माहिरें दे दल कन्नै इस थाह्रै दा दौरा लाया। दो दर्जन थमां मती महिलाएं जिला औद्योगिक केन्द्र जम्मू पासेआ करोआया गेदा पेशेवर सर्टिफिकेट कोर्स अज्ज पूरा करी लैता ऐ। ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें 69 मेदवारें दी सिविल जज दे तौर पर ताल गी मंजूरी देई दित्ती ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। लोकसभा चुनां दे चौथे गेड़ च 10 राज्यें ते केन्द्र शासित प्रदेशें दे 1717 मेदवारें दे सियासी भागें दा फैसला होग। निर्वाचन आयोग नै दस्सेआ जे 86 संसदीय सीटें आस्तै कुल 4264 नामांकन भरे गे। जांच मगरा 1970 नामांकन सेई पाए गे। चौथे गेड़ आस्तै तेलंगाना च सब्बने थमां मते मेदवार पर्चे दाखल कीते। इत्थे 17 संसदीय निर्वाचन क्षेत्रें सोआं कुल 1488 नामांकन भरे गे। इसदे मगरा आंध्र प्रदेश च 25 संसदीय निर्वाचन क्षेत्रें थमां 1103 नामांकन दाखल होए। चौथे गेड़ च 13 मई गी मतदान होना ऐ। उत्तर प्रदेश च अज्ज केई दिग्गज नेताएं नामांकन पत्र दाखल करा करदे न। कांग्रेस नेता राहुल गांधी होरें रायबरेली सीट सोआं नामांकन भरेआ। नामांकन थमां पैह्ले उनें इक रोड शो कीता। वरिष्ठ कांग्रेस नेता सोनिया गांधी, पार्टी अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, महासचिव प्रियंका गांधी वाड्रा ते अशोक गहलोत हुंदे सने बड़ी मती गिनतरी च पार्टी कार्यकर्ताएं रोड शो च हिस्सा लेआ। रायबरेली कांग्रेस दा गढ़ मन्नेआ जंदा ऐ। 2004 थमां सोनिया गांधी इस सीट थमां जित्त हासल करा करदियां हियां। भारतीय जनता पार्टी दे रायबरेली थमां मेदवार दिनेश प्रताप सिंह ते अमेठी थमां कांग्रेस मेदवार किशोरी लाल शर्मा होरें बी अपना नामांकन भरेआ ऐ। राज्य च तृणमूल कांग्रेस दे इकमात्र मेदवार रितेश पति त्रिपाठी होरें भदोही संसदीय सीट सोआं अपना नामांकन पत्र भरेआ। दूई पिठा समाजवादी पार्टी नै केसरगंज सीट थमां भगत राम मिश्रा होरें गी ते फतेहपुर सोआं नरेश उत्तम पटेल होरें गी अपना मेदवार घोषित कीता ऐ। इनें दौनें सीटें आस्तै नामांकन भरने दा अज्ज खीरी दिन ऐ। भारतीय जनता पार्टी नै कल केसरगंज संसदीय सीट थमां बृज भूषण सिंह हुंदे पुत्तर करण भूषण सिंह होरें गी अपना मेदवार घोषित कीता हा। कांग्रेस पार्टी दे नेता राहुल गांधी होर उत्तर प्रदेश दी रायबरेली सीट थमां चुनां लड़ङन। कांग्रेस पार्टी नै किशोरी लाल शर्मा होरें गी अमेठी थमां अपना मेदवार बनाया ऐ। रियासी दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें माहिरें दी इक टीम कन्नै मशहूर सियाढ़ बाबा झरने आली थाहर दा दौरा लाया। एह् उत्तरी भारत दा सब्बने थमां बड्डा झरना ऐ, पर अज्जकल इसदी हालत बड़ी शैल नेईं ऐ। विशेष महाजन होरें सियाढ़ बाबा झरने गी परतियै नमें सिरेआ सोआरने लेई मुतलका एजेंसिएं गी रिपोर्ट जमा कराने लेई बी आखेआ। उनें रियासी गी सैलानी थाहर दे तौर पर विकसित करने लेई पुट्टी जा करदी गैंह बारै बी पुच्छेआ पछाया। एह् मशहूर झरना तलवाड़ा ग्रां दे कश ऐ। रियासी दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें आखेआ। तो टीम भी बुलाएंगे। मैंने एक्सईएन को कहा है, वो रिपोर्ट देंगे along with geology and mining एक हफ्ते में कि क्या चीजें की जा सकती है। अगर ये आशंका है कि कोई चीज गिरेगी तो क्या उसको टेस्ट करके और उसको डेलिबरेटली गिरा के अगर उसको स्टेबलाइज किया जा सके, क्यों ना वो किया जाए, और इसको कैसे रिफर्बिश करके टूरिस्ट और श्रद्धालु दोनों को आने के लिए स्थान बनाया। इन सब में टूरिज्म का बड़ा पोटेंशियल है, रिलीजियस का भी और एडवेंचर का भी। दोनों पे कार्य कर रहे हैं। डायरेक्टर टूरिज्म से भी बात करेंगे और उम्मीद करेंगे कि रियासी पिलग्रिमेज और एडवेंचर दोनों का हब बने। अज्ज प्रेस दी आजादी सरबंधी कुल संसारी ध्याड़ा ऐ। एह् ध्याड़ा प्रेस दी आजादी दे महत्व गी दर्शांदा ऐ। इस ब'रे इस ध्याड़े दा विशे सार ऐ पर्यावरण सरबंधी कुल संसारी संकट दे दौर च प्रेस ते पत्रकारिता दी जिम्मेदारी। इस मौके पर संयुक्त राष्ट्र दे महासचिव एंटोनियो गुतरस होरें आखेआ जे दुनिया दी जलवायु ते पर्यावरण सरबंधी आपात स्थिति दे बारै च लोकें गी जागरूक करना पत्रकारें दी जिम्मेदारी ऐ। उनें आखेआ जे इस धरतै दे बसनीकें गी एह् पता होना लोड़चदा जे इस चुनौती कन्नै निब्बड़ने लेई बड्डा बदलाव किआं आन्नेआ जाग। विश्व प्रेस दिवस दी घोषणा 1993 च संयुक्त राष्ट्र महासभा नै कीती ही। 1991 च नामीबिया दी राजधानी विंडहोक च आयोजित यूनेस्को संगोष्ठी दे दौरान स्वतंत्र प्रेस सिद्धांतें दी घोषणा दी ब'रेगंढ दे उपलक्ष्य च एह् ध्याड़ा मनाया जंदा ऐ। सुरक्षाबलें संदिग्ध नकलो हरकत दा पता लग्गने मगरा पुंछ जिले दे खाखानावान, परानी पुंछ, जरनैली महल्ला, आजाद महल्ला च तपाशी अभियान चलाया ऐ। पुंछ थमां स्हाड़े संवाददाता अनुभव मिश्र नै पुलस सूत्रें दे हवाले नै जानकारी दित्ती ऐ जे एह् अभियान मुकामी लोकें आसेआ हथियारें कन्नै लैस इक व्यक्ति दी संदिग्ध नकलो हरकत दिक्खे जाने मगरा चलाया गेआ ऐ। पुलस इलाके च लाए गेदे सीसीटीवी कैमरें गी बी खंगाला करदी ऐ। पुलस दे वरिष्ठ अफसर नै आखेआ ऐ जे अजें किश बी आखना जल्दबाजी होग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दिएं खबरें कन्नै विजय बजाज। जिला औद्योगिक केंद्र जम्मू पासेआ आयोजित 6 म्हीनें दा व्यावसायिक सर्टिफिकेट कोर्स अज्ज द'ऊं दर्जन शा मती महिलाएं कामयाबी कन्नै पूरा करी लैता ऐ। उद्योग ते बपार मैहकमे दे डरैक्टर अरूण मन्हास होरें दस्सेआ ऐ जे 26 महिलाएं गी इस कोर्स तैहत सलाई, कढ़ाई ते बुनाई बगैरा दी सिखलाई दित्ती गेई ऐ तां जे एह् कोर्स पूरा करने परैन्त ओह् अपने पैरें पर खड़ोने जोग बनी सकन। डरैक्टर अरूण मन्हास होरें इस बारै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ। एंड कॉमर्स डिपार्टमेंट और जनरल मैनेजर डीआईसी जम्मू के अधीन एक निटिंग ट्रेनिंग सेंटर चलता है और जिसमें 6 महीने से जो हमारी महिलाएं ट्रेनिंग कर रही थी निटिंग के रिलेटेड, एम्ब्रॉयडरी के रिलेटेड या टेलरिंग के चलते, वो 6 महीने का जो कोर्स था वो आज कंप्लीट हुआ और 6 महीने की सक्सेसफुल कंप्लीशन के बाद आज उनका सर्टिफिकेट वितरण समारोह था। उसमें हमने उनके जो उन्होंने काम सीखा, चाहे वो एम्ब्रॉयडरी के रिलेटेड है, निटिंग के रिलेटेड है या टेलरिंग के रिलेटेड है, वो उन्होंने दिखाया और उसी के चलते उनके सक्सेसफुल कंप्लीशन पे उनका सर्टिफिकेट हम आज बांट रहे हैं। एह् कोर्स पूरा करने आह्ली इक महिला अनुराधा ने बी अपने विचार आकाशवाणी कन्नै सांझे कीते। मैंने एम्ब्रॉयडरी वर्क किया है, मैंने ये केटीसी से ही सीखा है और मैम ने बहुत हमें अच्छा सपोर्ट किया है और बहुत अच्छे डिटेल में हमें सिखाया गया है। और after that complete the course और मैंने इसको इस आर्ट फॉर्म में स्टार्ट करा था। जम्मू कश्मीर पब्लिक सर्विस कमीशन दिएं सफारशें पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सिविल जज दे तौर पर 69 मेदवारें दी ताल गी मंजूरी देई दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज अयोध्या च श्री राम जन्मभूमि मंदरै च मत्था टेकेआ। एह्दे परैन्त श्री सिन्हा होरें आखेआ जे एह् बड़ी भागें आह्ली गल्ल ऐ जे असें अपने जीवन च इस मंदर दा निर्माण हुंदा दिक्खेआ ऐ। उनें आखेआ जे केइयें ब'रें दे संघर्ष परैन्त मुल्ख गी एह् सौभाग्य हासल होआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल वरिष्ठ अधिकारिएं कन्नै इक बैठक लाइयै पीएम पैकेज दे मुलाजमें लेई आरजी आसरमें दे जारी निर्माण कम्में दा जायजा लैता। एलजी होरें कश्मीर खित्ते च आरजी आसरमें च हासल प्रगति बारै जानकारी बी हासल कीती। उनें अधिकारिएं गी निर्देश दित्ते जे ओह् कम्में दी रफ्तार च बाद्दा करन ते बकाया पेदे कम्में, जिआं राबता सिड़कें दा निर्माण, पानी, बिजली दी सप्लाई बगैरा गी बी तौले सबूरा कीता जा। मुक्ख सचिव अटल डुल्लू, लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे प्रधान सचिव डाक्टर मनदीप कुमार भंडारी ते कश्मीर खित्ते दे डिवीजनल कमिशनर विजय कुमार भिदूड़ी होरें बी इस बैठका च शिरकत कीती। पारदर्शिता बधाने ते प्रशासनिक प्रक्रियाएं गी चुस्त दुरुस्त बनाने दी इक कोशश तैहत जम्मू यूनिवर्सिटी नै ई-प्रशासन सरबंधी केई पैहलकदमियां रम्भियां न। जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर उमेश राय हुंदे मार्गदर्शन ते अगुवाई तैहत कीते गेदे इनें सुधारें च केई सारे ऐसे माडल शुरू कीता जाना बी शामल ऐ, जिंदा मकसद यूनिवर्सिटी दी प्रशासनिक दक्षता ते पारदर्शिता च बेहतरी आह्नना यकीनी बनाना ऐ। प्रोफेसर राय होरें इस मौके पर इनें पैहलकदमिएं दे महत्वै पर लोऽ पाई। एह् गैंईं जम्मू यूनिवर्सिटी गी भलेआं अज्जै कल्लै दे तौर तरीकें मताबक बनाने ते जम्मू यूनिवर्सिटी दे प्रशासनिक ढांचे गी मता जवाबदेह बनाने च बड़ी महत्वपूर्ण साबत होंगन। जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर राय होरें इस मौके पर आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई आखेआ। आप इलेक्ट्रॉनिकली अपनी सारी जो है इन्फॉर्मेशन लोड कर देंगे। जो पोस्टल डिले होता था उससे आप बच गए, तो आपका इन्फॉर्मेशन क्विक डिलीवरी हो जाएगी। आपको देख सकते हैं हमारा एप्लीकेशन फॉर्म था वो सबमिट हो गया, नहीं हुआ। सेकंड, आपको जो फीस डिपॉजिट करना था उसके लिए फिर दोबारा आते थे, वो आपको नहीं आना पड़ेगा। किश्तवाड़ जिले च खेड्ड संस्कृति गी बढ़ावा देने ते नौजवान खडारिएं दे हुनर गी तराशने दे मकसद कन्नै केई गैंईं पुट्टियां जा करदियां न। इनें जतनें दा उद्देश्य युवा खडारिएं, खास करियै लौह्की उमरी दे काबल खडारिएं दे हुनर गी नखारना ऐ, तां जे ओह् खेड्डें लेई अपने जज्बे गी पूरी चाल्ली बरकरार रक्खी सकन। जिला प्रशासन किश्तवाड़ नै इस्सै दिशा च महत्वपूर्ण गैंह पुट्टदे होई सरकारी डिग्री कालेज किश्तवाड़ च पैह्ला फुटसल एस्ट्रोटर्फ स्थापित कीता ऐ। किश्तवाड़ दे जिला युवा ते खेड्ढ अधिकारी जाफर शेख होरें इस बारै दस्सेआ। इंटरनेशनल फुटसाल फील्ड मिला है टर्फ का, दो हैं ये, एक जम्मू में है, बट वो स्टैंडर्ड लेवल का है, ये इंटरनेशनल स्टैंडर्ड का बना हुआ। अभी पिछले दिनों हमने टूर्नामेंट किया था 3 दिन का, जिस साहब का एक ही मकसद है, वो नशा मुक्त के उस पे किया था। तो इसके साथ अच्छी खबर आपको बताता चलूं कि आपको पता भी नहीं होगा, आईटीआई में एक इंडोर बैडमिंटन सिंथेटिक का बन रहा है, 10 दिन में उसकी इनॉग्रेशन हो रही है, वो भी डीसी साहब ने अपनी एफर्ट से बनाया है। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै सुनी लैओ। लोकसभा चुनाएं दे चौथे गेड़ च 10 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे 1717 मेदवारें दे सियासी भागें दा फैसला होग। रियासी दे जिला प्रशासन नै सियाढ़ बाबा झरने गी परतियै नमें सिरेआ सुआरने दी योजना बनाई दी ऐ। रियासी दे डिप्टी कमिशनर विशेष पाल महाजन होरें माहिरें दी इक टीम कन्नै इस थाहरै दा दौरा लाया ऐ। 2 दर्जन थमां मती महिलाएं जिला औद्योगिक केंद्र जम्मू पासेआ करोआया गेदा पेशेवर सर्टिफिकेट कोर्स अज्ज पूरा करी लैता ऐ। ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें 69 मेदवारें दी सिविल जज दे तौर पर ताल गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।